सिंधी ॿोली ओताक जी पेशकश। सिंधी लफ़्ज़नि जो लुत्फ़। लफ़्ज़ माना वर्ड ऐं लुत्फ़ माना जॉय, मज़ो। अचो सिंधी लफ़्ज़नि जो मज़ो माणियो। अॼु जो लफ़्ज़ आहे पाणी। पाणी माना वाटर अंग्रेज़ीअ में। सिंधीअ में ॿिया लफ़्ज़ जेके पाणीअ लाइ आहिनि उहे आहिनि जल, नीर, आब। पाणी आसमान मां किरे त बरसाति या मींहुं चइजे। पाणी अखियुनि मां वहे त ॻोढ़ो या आंसू चइजे। पाणी लफ़्ज़ मां ठहियल हिकु चवणी आहे त पाणी ॿरणु, जंहिंजो लिटरल मतिलबु त थियो बर्निंग वाटर, पर एक्चुअल माना आहे ॿरंदड़ पाणी मतिलबु बद इंतज़ामी। पाणी ॿरणु माना बद इंतज़ामी, केओस, डिसऑर्डर। हिकु ॿी चवणी आहे पाणी भरणु। हिन जा ॿ मतिलबु आहिनि। जेकॾहिं को माण्हू मंदर में या दरबार में वञी करे पाणी भरे थो त उनखे चइबो आहे शेवा करणु, पाणी भरणु। ॿियो कोई कंहिं माण्हू जी ग़ुलामी करे थो ऐं उन लाइ पाणी भरे थो त उनखे चइबो आहे पाणी भरणु माना ग़ुलामी करणु। हिकु ॿी बि चवणी आहे, चइबो आहे पाणीअ ढुक में ॿुॾणु माना शर्म करणु। पाणीअ ढुक में ॿुॾी मर, ईअं चइबो आहे। भई कंहिंखे दड़का ॾिबा आहिनि, कोई ग़लति कमु कंदो आहे त चइबो आहे भई शर्म कर, लॼ कर। ऐं तमामु ख़राबु कमु कंदो आहे त चइबो आहे पाणीअ ढुक में वञी ॿुॾी मर, शर्म कर।